जय सरना। जय सरना। दोस्तों, मैं आज लोहरदगा बदला गांव की ओर आज घूम रहे हैं धर्म के प्रचार प्रसार के लिए। आज लगातार जारी है अपने धर्म के लोगों को सत्य की राह दिखा पाना। आत्मा क्या है, परमात्मा क्या है, सत्य क्या है, असत्य क्या है, बिल्कुल ही प्रकृति का स्वभाव और गुण को अपनाते हुए किसी भी व्यक्ति का, किसी भी संगठन का, किसी भी धर्म का, किसी भी लोगों का कोई भी गीला शिकवा, निंदा शिकायत ना करते हुए सहज भाव से ये जो पिंकी धर्म बहन है, इनके साथ में गुमला और लोहरदगा क्षेत्र में हम लोग काम कर रहे हैं। और काम करते हुए ये जो संगीता धर्म बहन है, इनके घर में झंडा गड़ी हुआ, पूजा हुआ, भजन हुआ और पूजा और भजन के बाद में कैसा अनुभव कर रही है, मैं उन्हीं से चाहेंगे कि आप बताओ मैया कि तोर घर में जब झंडा गड़ी होलो, पूजा होलो, ओकर बाद में तो के कैसन लगा था या कैसन तो के मतलब महसूस हुआ था? पहले तो बहुत अजीबे लागत रहो, घर में भाई वैसे लागत रहो। जब से झंडा उंडा ले ले ही, झंडा ले ले, भजन उजन कर ले, उससे तब से एकदम अच्छा लागल घर में रहो ले। शरीर में भी पहले भारी भारी लागत रहो, उसे अब उसे नहीं लागल भारी भारी से, मन चन पूरा एकदम ठीक के लागल एकदम से। तो हाँ, मतलब पहले काफ़ी दुख तकलीफ में रहे। हाँ, बहुत दुख तकलीफ में रहे, बहुत अथी झेल ली, बहुत दुख झेल ली है, तकलीफ भी झेल ली। पर जब से झंडा ले ले ही तब से तो कुछ अब ठीक लागे भी और सबले ठीके लागे अब तनी सुन। और एकर से पहले तो बहुत ज़्यादा तो इधर उधर काम उम करवा ले हुए। हाँ, बहुत भगत मती करवा ले, इतने भगत मती करवा ले, घर दुरा बंधवा ले, पर घर दुरा भी बंधवा लो, इतने भक्ति शक्ति करवा ले, पर कुछ अनुभव नहीं पड़ा लो ओकर से। जब से झंडा ले ले ही तब से कुछ अथी लागल, सुख शांति लागेला तनी घर दुरा में भी और शरीर में भी कुछ शांत लागेला। पहले से कुछ शांत लागेला और पहले वो बहुत अकड़ बकड़ एकदम लागत रहा, शांत जी में लागबे नहीं करत रहे के। और तोहनी के प्रेम परिवार में बढ़ गलो, मतलब प्रेम, आपसी प्रेम अच्छा हो? हाँ, पहले बहुते लड़ाई झगड़ा होत रहो, बहुते बाता बाती होत रहो, बाते बात में लड़ाई और झगड़ा होत रहो एकदम। घर परिवार से, अपन आदमियों से बहुत नहीं बोले चालो सन होत रहो, पियत पियत खात रहो, पर अब पियल नहीं खाओला, बढ़िया से रहो से बढ़िया से रही। तो इसी जैसा, इसी तरह से हम लोग को आज काम करने की ज़रूरत है। झंडा गड़ी हो, प्रेममय जीवन व्यतीत हो, घर परिवार में अच्छा माहौल तैयार करें, बच्चा आज्ञाकारी हो, पति पत्नी में आपस में मिठास हो, मधुरता हो और सुखद जीवन व्यतीत करने के लिए हमें अपने अंदर में जो दुर्गुण है उस चीज़ को त्याग करके अच्छा गुण अपनाने के लिए मैं लगातार इनसे फ़ोन करते रहता हूँ, बात भी करते रहता हूँ कि किस तरह से हम लोग सहज और आसान भाव से रहें। तो मैं आपको मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँगा और हम हमारे जो पिंकी धर्म बहन है, आज मेरे साथ में सत्य की ओर और प्रेम की ओर, शांति की ओर काम कर रही है मेरे साथ में मिल के। तो हम इनसे पूछना चाहेंगे कि आप इस एरिया में काम कर रही है तो आप समाज के लोगों को क्या संदेश देना चाहते हैं? आपसे संपर्क करना चाहेंगे तो उनका मोबाइल नंबर भी देना। हाँ, तो हमार नाम है कि पिंकी उरांव और हमार गांव है के हपामुनी। आज हमरे मन जैसे कि मुड़मा से आए हमार धर्म अगुआ चित्रंजन दादा। आज पहले हमें बहुत नहीं जानत रही ये धर्म, हम इनकर आदि धर्म का है के सरना धर्म का है के से के हम नहीं जानत रही, मगर आज हम इनकर चित्रंजन दादा धर्म अगुआ आज हम इनके डहार देखालक और दौ कुन बहुत सुंदर कुन डहार में लेगा थे, धर्म के डहार में, कि हम इनकर आदिवासी एज हमिन पूरा भटक ही, हम इनकर रास्ता के, हम इनकर डहार के नहीं जाना थे, मगर ऐज हम इनका धर्म अगुआ चित्रंजन दादा देखालक, जैसे हम इनका धर्म के डहार के देखालक और ऐज चाल आयो धर्मेश के हमें सेवा और पूजा करा थी और दौ कुन हमें चित्रंजन दादा कर डहार में जा थी। और हम इनकर सुख शांति मिलत है और हम इनके बहुत ही आशीर्वाद मिलत है। चितरंजन दादा कर दुआ है। हालांकि ये धरती में मनुख रूप में है मगर धर्मेश ही के हम इनकर चितरंजन दादा अखन बहुत ही हम इनके आशीर्वाद और दुआ देवत है। और साथ में अपन डहर में धीरे धीरे पूरा गांव गांव में जाए के पूरा गांव गांव में जाए घूम घूम के हम इनके सुंदर कुन ये डहर के दिखात है और ये धर्म डहर के कि हम इनका आदिवासी अपना जैसे चिमटी चलेला एगो रास्ता में एकदम लाइने लाइन से, वैसे ही हमिन के अखन चितरंजन दादा हमिन के एगो रास्ता में चलेले हमिन का आदिवासी के डहर दिखा है। से हमिन धर्म के रास्ता चितरंजन दादा कर डहर में हमिन सब कोई आदिवासी आयो बाबा भाई बहन हमरे मन सब कोई जाब और दौ कुन हमिन कर पहचान के लेवब और ले के रहब। सेल हमिन एड़ो बेड़ो का भी नहीं हुआ। इतने कह के हम हरमरीन जय धर्मेंद्र। तो सचमुच इन एक ऐसा रास्ता दाल कर समझाल करना और इन बहुत ही सहज और आसान तरीके दाल करना ने है उन्ना मौका टोका टोकी मला ने है अतना पुंदरना मला और पूजा पाठ मला बहुत आसान तरीका से छुआछूत खत्म, भेदभाव खत्म, मतलब प्रकृति की बिल्कुल स्वभाव के अनुसार नालक मना करी। तो जितना भी ये नालक और ये संगे पर होरमर्ग बहुत अच्छा महसूस लगल करी। कुंदो ने जो प्रार्थना सभा में की रचा और कुन बखार नो जो 9 तारीख के बखार नो जो प्रार्थना सभा में की चा बहुत आलर दुखी दखी आलर इन फोन नंजकन बाजकन की आसन चाला योग दिव्य शक्ति संचार मनो निम जरूर बर के निबे दुख मनो तकलीफ मनो समस्या री आसन किरका के बाद नो इंगान दूसरा वाला फोन अंजर की दादा सचमुच नहीं तिंकर रच के इंगा बरसों ते बीमारी राचा आ बीमारी आसन क्याल की किरकम और सचमुच कुन दौले लगल की कोड़े मंजा करा इन्ने बाहर की इंगान सन फोन अंजर। तो सचमुच नमक आखना रही कि नमक अपना धर्म स्वयं की धर्म बहुत महान रही। नम इन्ना अपना धर्म नु बल लग चलते खिलाफ नंदत झंडन खिलाफ नंदत नाम है पूजन खिलाफ नंदत नाम आप पास ने इतना ज़्यादा टूट फूट मंजकत किरकत तो लगी कभी कभी पता मन नम है कुड़कर इकलम धर्म के प्रति जागृत मानो मन मानो और धर्म दिम नमन समटो अन्यथा कोई उपाय मल्ला से धर्म ननु होरमा जितना भी भाई बहन रनर आरिन बाचोन कि धर्म सत्य की रास्ता ही दा इन बादन चाला इस्ते ती खिलनु शक्ति ने आ अम्मे नु शक्ति ने आ भजन नु शक्ति प्रार्थना नु शक्ति प्रवचन नु शक्ति ई शक्ति कन हुर्मी काम ना तांत्रिक विद्या का नाम ना बहुत अलग को नाम है धर्म की नालक नलकन are हो तांत्रिक विद्या टाइप की नालक करनार आ तांत्रिक विद्या की वजह से भी ये दिन डाइन आदिन बिसही आदि नस्चा एड़प्पा एड़प्पा टूट फूट बना लेकरी। तो ये नन्हे धर्म भाई बहन ने वीडियो के माध्यम से बोन की तांत्रिक ज्ञान मला नमागे सत्य की और प्रेम की जो नमे पूजा पाठ प्रार्थना रही प्रकृति के स्वभाव के अनुसार अपना स्वभाव कमा और न लख नन्ना नीन हूँ खुश समाजता हूँ खुश और जितना भी मनुष्य यूनि जन्म नंजकन और बहुत ही बढ़िया से रहो। इंद्र के नाम एक धारामन हूँ इकला शिकायत मनंजिकत नेखा उन्ना मोखरन शिकायत मनंजिकत नेखा रहनन शिकायत मनंजिकत। तो दागे सचमुच ये धर्म बहन पिंकी उराव इस गुमला क्षेत्र नो हापामोनी घाघरा आसपास नो और कुन लोड़दगा क्षेत्र नालक नक्करी मैं तंग अपना नंबर तेंगो ताकि संपर्क मना सकी और जरूरत पड़ रहो तो फोन नन के गुटी तो यानी नंबर निदान मैया और चाहिए यार के। हाँ तो हमार नंबर के 99 93 34 60 21 43 3 नंबर है कोई नंबर का संपर्क नन के और अपना जीवन कल्याण नाना के जरूर उन कदम आगे बढ़वा के नाम है अपना जिम्मेवारी नखनारी कि मैं आदिवासी सरना समाज में सरना परिवार में जन्म लिया हूँ तो सरना धर्म का भी रक्षा सुरक्षा करना मेरा जिम्मेवारी है। ऐसा जिम्मेवारी महसूस ननते हुए जिम्मेवारी होना रही और फॉर्मर अपना अपना स्तर से जितना हो सके संभव सेवा ननागे, मदद ननागे आगे बढ़ा। जय सरना।